जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। अभी सुबह के 6 बज के 25 मिनट हो गए हवय, है ना। अउ मैं हा एती बर अभी सब लेके बैठे हूँ, काबर कि आज मोला बनाना है कढ़ी, वो भी चीला वाली सब्जी। ते बेसन, प्याज, धनिया, मिर्ची सब रख लिए हवं। तो चलो, अब मैं काट पीट के सब ला घोर लेथंव, ओकर बाद फिर चीला बनाहूँ। और साथ में मैं अपन बादाम भिगा रहे हूँ, वो निकाल लिए हवं, बादाम और किशमिश। तो मैं खा लेता हूँ छील के, है ना, जल्दी से। तो संगवारी हो, ये देखो घोल बन गे चीला बनाए के। एमा प्याज, धनिया, मिर्ची और खाए के सोडा और नमक डाल दिए हवं। अब चला मैं चीला बनाता हूँ। तो संगवारी हो, एती बर तावा चढ़ा लिए हवं और ले लेथंव मैं हा तेल, है ना। तो तावा ल थोड़ा सा गरम होन देथन, ओकर बाद फिर आप मन से मिलथंव, जब तक कि मैं टमाटर वगैरह के तैयारी कर लेथंव, पेस्ट बना लेथंव ओकर। तो संगवारी, एती बर चीला बन गे हे एक अउ दो ठो, है ना। अउ एती बर मैं हा मेथी के फोरन भी दे दिए हवं। अउ एती मीठा नीम पत्ती, अउ ये दही हे, जेला मैं हा घोरे रहे हवं ना बेसन, ओही वाले मा रख दिए हवं। अउ एती टमाटर लहसुन के पेस्ट। तो एला जरन देथंव पहले मेथी ला। अउ ये हे तुहर मामा के सब्जी, बड़ी आलू। तो संगवारी हो, एती बर मैं हा टमाटर लहसुन के पेस्ट डाल दे हवं, एती भुंजात हे। अच्छा से भून लूँ मैं। तो संगवारी हो, एला मैं हा काट ली हूँ पीसेस में पूरा। अउ एमा खाए के सोडा डाल दिए हवं ना, तो मस्त सॉफ्ट सॉफ्ट बनही, नहीं तो फिर नहीं डाले तो एकदम चिट्टियाए टाइप रहतिस। अच्छा से रसा में मतलब भीगतिस भी नहीं, है ना। तो एती बर भुंजात हे, अच्छा से भून लेथन। तो संगवारी, एती बर मैं हल्दी, मिर्ची, नमक वमक सब डाल दिए हवं। तो संगवारी हो, एती बर मसाला भुंजा गे, अब एमा डालथंव मैं हा ये दही ला। एला चम्मच से ला लेथंव। एमा पानी करके अउ डाल देथंव मैं। संगवारी हो, पानी डाल के अउ ढक दिए हवं। ये डबकही, ओखर बाद फिर चीला रोटी ला डालहूँ, ओखर बाद फिर धनिया काट के रखे हवं, ओखर बाद फिर तुहर मामा के सब्जी बनाहूँ, आलू बड़ी मसाला, ओखर बाद फिर भात। एती बर पापा लाहे मोर बर चप्पल कल के, काहे कि सैंडल तो अभी पहिन नहीं सकव, है ना, एखर बर चप्पल ला लाहे हवं। तो एला चला। तो संगवारी, एती बर मोर सब्जी बन के होगे तैयार। अब एला मैं बंद कर देथंव। बंद। अब बनाहूँ मैं हा ए बड़ी आलू के सब्जी ला। तो चलो, एखर तैयारी कर लेथन जल्दी से। तो संगवारी हो, एती बर कढ़ाई चढ़ा डाले हवं, तेल डाल दिए हवं, बड़ी ल तलहूँ, ओकर बाद फिर फोरन ओरन दे के बनाहूँ। तो एती प्याज अउ टमाटर भी काट डाले हवं, लाइट तो नहीं हे, पीसतेंव त गोलमाल हे। तो चलो, तेल ला गरम होन देथन थोड़ा से। तो संगवारी, एती बड़ी ल डाल दिए हवं मैं तले बर। तो संगवारी हो, बड़ी होगे मोर। अब एला मैं निकाल लेथंव। तो संगवारी हो, बड़ी मन ल निकाल डाले हंव। एमा डाल देथंव मैं ह थोड़ा से जीरा और जो काटे हंव प्याज, टमाटर। और प्याज ला मैं ज़्यादा नहीं भूंजंव, काबर कि मोर आलू ज़्यादा कन नहीं हवय और एला भूंजत भूंजत पूरा प्याज ह जल जाही, तेखर ले आलू ल मैं डाल देथंव। अब आलू प्याज दोनों एक साथ भुंजान देथंव और एला ढक देथंव। तो संगवारी हो, मैं पूरा मसाला डाल दिए हवं, है ना, और बस थोड़ा सा भुंजाही, ओकर बाद बड़ी डालहूँ, फिर बड़ी डाल के फिर पानी डालहूँ, तो फिर थोड़ा पकही, फिर भात बनाहूँ। एकर बाद भात के बारी, थोड़ा सा भुंजान देथंव, ढक देथंव। तो संगवारी हो, एती चावल चढ़ा दिए हंव मैं, मतलब अन्ना, और एती चावल धो के ले आए हंव, और मोर सब्जी बन गे, दोनों सब्जी। एला भी जस्ट उतारे हंव, बड़ी आलू और ये है खट्टा सब्जी। तो दोनों बन के होगे तैयार, बस भात के देरी हे, अब भात भी बन जाही थोड़ा देर में। संगवारी हो, अभी 10 बज के 15 मिनट हो गए हवय, है ना। मैं नहा धो डले हवं, अउ लाइट तो गोल रहिस हवय, त लेकिन देखे बर मोर फोन में चार्जिंग नहीं रहिस, त मैं आगे वीडियो नहीं बना पाए हवं। त अभी बनात हवं, त हमन दे रहेन साड़ी सिलवाए बर, त आगे हे भाई ब्लाउज ल दिखात हवं मैं आप मन ला। ठीक, त होली के हमर साड़ी हे, मोर अउ दीदी के, पापा लेके आ रहिस ना, आप मन ला दिखाए रहिस हे, दीदी के चैनल में देखे रहे होहा, है ना। त मैं दिखात हवं मोर साड़ी ग्रीन कलर के, अउ ये है दीदी के साड़ी नीला कलर में, है ना। त एखर ब्लाउज, एहू मन ला फाल वाल लगवाए हन, अउ मोड़वाए हन साइड ला, अउ ब्लाउज मन ला मैं आप मन ला दिखात हवं बैक कैमरा से, ठीक है। ते है मोर साड़ी के ब्लाउज है, ओला मैं हा बोले रहेंव ऐसे वी शेप में गला बनाबे से कहिके, लेकिन ए वाले के नाप दे रहेन त ए वाले ह जैसे है ना वैसने बना दिसे। ये दे गोल हेवय ना, त इसने गोल ले बना दे हेवय। हाँ, दोनों ला त इसने बना दी हेवय। ये दे वी शेप म नी करे हे, गोल कर दे हे। अउ पीछे ला भी ये दे अपन मन से डिजाइन डाल दे। चल, ऐसे तो कहे रहेंव मैं हा, पीछे में अपन मन से कुछ भी डिजाइन डाल देबे कहिके, लेकिन सामने ला वी शेप म करबे, ऐसे कहे रहेंव, लेकिन नहीं करिस। अउ एती लगे हे चैन, अउ ये है आस्तीन, अउ एमा मोला भी वो झूमर वाले लेस आथे ना, तेला लगाना है पूरा, पूरा पूरा लगही एमा। अउ एहू आस्तीन म, अउ ये साइड म भी लगाहूँ। ओला कहे रहेंव लगा देबे कहिके, लेकिन ओला शायद मिलिस नहीं, त ओ नहीं लगा हे, त मैं तखतपुर से मंगवाहूँ, ओखर बाद लगवाहूँ। अउ एहू म लगवाना हेवय, ये है दीदी के ब्लाउज, दीदी के साड़ी के। दीदी भी बोले रहिसे पीछे ला पूरा उतार देबे अउ रस्सी लगा देबे कहिके, लेकिन नहीं लगा हे। आस्तीन के डिजाइन सिंपल से, अभी प्रिंस कट अउ ये है पीछे, त पीछे ल भी उसने बना दिए हे। अउ पीछे ल जबकि ऐसे पूरा उतार देबे कहे रहिसे हवय, अउ उतार के मेर रस्सी लगा देबे, है ना, ऐसे कहे रहिसे, लेकिन वो भुला गिसे हवय, नहीं लगा हे। पीछे के डिजाइन, पीछे में डिजाइन ला दे दी, एहू चैन वाले। त ये हो गया हमन के ब्लाउज सिला के। एहू म भी लेस ला, वो लगाना है, लेस झूमर वाले साइड साइड में पूरा, दोनों साइड, और हो सकी तो एखर नीचे में भी लगाना है। त तो सिला गे हमन के ब्लाउज। अब ये मन ला पहिन के मैं आज देखहूँ टाइट फिटिंग ला। ऐसे तो बोले हँव ओला थोड़ा ढीला सिलबे मोर ला, खोल दे, खोले बर जगह छोड़ दे रहिबे के कह दे, जगह छूटे कखन। तो चला मैं एमन ला पहिन के देख लेथंव, ओखर बाद फिर आप मन से मिलथन।